तो राम राम, जय जोहार और मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत है। चलो आप मन ले चलत हूँ सिन्नार नदी के नदिया। ई बीच में भाई आगे, भाई का करत समझ नहीं आत, बीच रद्दा में पूरा मलमा गिरात हे। अब कैसे जाबो? वो दे साइकिल में लइका मन आत हे, हमन कामे जाबो, समझ नहीं आत हे। भाई देख ना यार, बीच रोड ला बंद कर दिस यार। तो भाई रोड बनई चलत हे, पूरा रास्ता बंद हे। देखो हमन उइती ल जात हन, हटकिट फिटकिट करत, ठिठिक ठाड़क ठुरुक ठाड़क होत पूरा गाड़ी ह, तब जात हन। एती ओ भाई मन खड़े, देखो पहुंच गए हमन हा, जावत हन सिन्नार नदिया। अगले साल इहें तक बाढ़ आ गे रहिस, ए साल तो बाढ़े नहीं आए, काबर नहीं आए हमन का जाना। बाढ़ आ गे रहिस हे अगले साल इहें तक, अउ पूरा हदे में डूब गे रहिस हे। ए साल तो नहीं आए, रोड बनई चलत हे, चौड़ीकरण के नाम बताए हे, अउ ये रोड बनत हे, तो बारिश के दिन में बनना चाहिए कि अच्छा है कि गर्मी दिन में, आप मन कमेंट करके बताओ। और आज एकदम संगवारी हो ब्लॉग में जो मजा आने वाला है, काबर हमन तीन झन है अउ घूमत हन। देखो ये खेत मन ला बोतिस त काबर इसने पड़े, हमर का जाए, हमर बाप के भी नहीं जाए। तो ये खेत खार बोआए हे अउ बढ़िया धान मन हरियर हरियर दिखत हे। अउ ये डहान ले हमन जात हन सिन्नार नदी। अउ ये डहान ले देखो पेड़ कटई चलत हे खेत खार वाले मन के। अउ नदिया में थोड़ा पेड़ पहाड़ रहिस, अब यहू मन कटा गे हे। देखो, ये देखो, ये वाला मन आत, थरहा वाला मन, थरहा गोदी लगइया मन ह। हमन एती जात हन नदिया डहान। एला खेत में घर उचारिस, लेकिन अब पता नहीं है, घरे भसक गे हे। ये देखो, लकड़ी चोरी करके ले गए थे जंगल के ला, सरकारी पेड़ ला काट के। इधर तो देखो नजारा, ये है सिन्नार नदी और पुल नजारा है। ये मन नोहे भाई, मन डबरा हरे, बात दे हरे। अभी बाढ़ नहीं आए, अभी पानी लगातार अच्छा गिरी तो यहू मन डूब जाथे, पूरे अपने में पानी आ जाथे। चलो संगवारी हो, बताओ ये कौन से गाना हरे, मैं जो गुनगुनाए हूँ। अब कोई बता दू तो संगवारी, आप मन ला मैं फोन पे में 100 रुपये दूँ। चलो बता दो कौन से गाना है, जेला पता होही ते मन कमेंट कर दो। यहाँ से चालू है नजारा, देखो ये नदिया में एकदम बाढ़ आ जाए बाबा भोलेनाथ। और बाढ़ आ चुके हैं सिन्नार नदी में, बहुत आ रहिस हे। आज तो हमन हा थोड़ा खाली में आथन। ये देखो, ये पूरा कचरा लत्ता बोहा के आहे ना, यहाँ तक आए रहिस हे। और पानी टंकी घलोक बनत हे, काबर ये रोड जो है पानी टंकी बर बनत हे, गाँव वाले मन नहीं बनत हे, गाँव वाले मन चिकना माटी में को कहत हे। ये रोड बनत हे केवल पानी टंकी बर। ये देखो पाइप मन गिरे गिरे हे, पता नहीं अतेक बाढ़ पानी टंकी कैसे नहीं बोहे, गाँव वाले मन बोहा जाथे, लकड़ी बोहा जाथे, ये समझ नहीं से ये पानी टंकी काहे नहीं बोहे। तो ये देखो बिजली लाइन भी बनत हे, बड़े बड़े मोटर, और पानी टैंक एक, दो, तीन, ये तीनों जो है वो हा ओती गाँव वाले मन बर, ये दुरुग भिलाई बर जाही, और ये वाला हा जेवरा सिरसा, ये सबसे लास्ट में बनत हे। और एकर तीर में नहाने वाला हा समझ लो परलोक सिधारी सीधा ऊपर, ओला नीचे नहीं आने लगे। और ये जगह देखो, ये जगह पूरा वो भैया मन के सामान, और ये दे हैंड पंप, कभी भी आओ तो मतलब पानी देखे बर मिल जाही और पिए बर घलो मिल जाही। और हमन जावत हन, ये देखो सिन्नार नदी पहुँच गए। और वो देखो नदिया ऊपर से कैसे चला, चलो आप मन ला नजदीक से दिखा। हमन पहुंच चुके हैं हमन ह सिन्नार नदी। और देखो पेड़ पौधा लगे हे, वह जिहाँ तक भीड़ लगे हे, काबर सब मछली पकड़ैया मन आए हे और खाथे पीथे। और यही जगह रे वीडियो बनाए के चक्कर में एक झन गिर गे रहिस हे और गांव भर मोला वीडियो बनाए हे, ऐसे कि बदनाम कर दे रहिस हे, जबकि वीडियो में नहीं बनाए रहूँ। अब आप मन ला नजदीक दिखा देथों, ये जगह इतना खतरनाक लगत हे, आदमी ले लगथे कि ये जगह हमन निकल जाबो, वीडियो बनाबो, फोटो खींचबो, ऐसे कहिके। फिर ये सबसे ज़्यादा खतरनाक जगह ही है, काबर एकर गिरे के बाद ये जगह में तो बाहर नहीं जा सकत, तो यही कर घुमा देही। काबर जो एनिकट है ओकर नीचे से पानी निकलथे, तो देखो कितना तेज है। और ये जगह में जो गिरही ना भाई, वो जगह वहाँ तौरत के थोड़े बचा लाही, वैसने वो समय होए रहिस हे। और वो जगह मोला बदनाम करे गे रहिस हे कि वीडियो बनाए, इस कर मैं तभो, अब भाई मैं नहीं बनाओं तो मोला डर का बात के। और कोई डूबत रहिस हे, ओला कोशिश तो करिस बचाए के, लेकिन भाई अतना नदी में कोई गाँव वाले आज तक डूब के नहीं मरे हे। और वैसे आज तक सुने भी नहीं हन कि जेवरा सिरसा, भिलाई, भौर, बिलौदी, डाड़ेसरा, टेड़ेसरा, ये नकुरा, कुरा, ये आसपास के गाँव वाला मन नहीं हो, जितना भी मरथे, जे शहर के रथे, तेमन काबर भाई तौरे नहीं आए, मतलब पता भी नहीं रहा कब पानी में उतरना है कब नहीं। अभी संगवारी उतरे के कोशिश करबो, डूब के मर जाबो। तो हमन ला पता है ना कतना पानी में उतरना है कि नहीं, तो हमन नहीं उतरन, दूरिहा से देख लेथन। ये हरे, मैं बताया हूँ आप मन ला, तो चलो आप मन ला पीछे नजारा देखो। और अभी बहुत ऊपर है, ये देखो एकदम ज़्यादा उफन में है नदी। अभी उफन में रहते तो नहीं उतरन, और जब ये नदी पूरा एनीकट से ना ये सीढ़ी से इतना ऊपर चढ़त है। देखो यहाँ कचरा है ना, तो ये पेड़ है।